अरे इतना अच्छा खासा सौदा बनाए के बुरा तहलका मचले बाड़ू आजमगढ़ में, का बात है? हमार शरीर है, हम तहलका मचाई या तहलका के बचाई, तोहार छाती का फटत है। अच्छा ये बात है। हाँ हो गोरिया चढ़ल जवानी हो, गोरिया चढ़ल जवानी अजबरू बनौले बाड़ू आजमगढ़ ही लौले बाड़ू ना। गोरिया नारौली पे आके छोला भटूरा तू खाके, विदिया बेलैसा से हो, विदिया बेलैसा से मथवा पर लगौले बाड़ू आजमगढ़ ही लौले बाड़ू ना। झुमका रानी की सराय, झुमका रानी की सराय देखत थानेदार ललचाए। कोटिया कोतवाल से हो, कोटिला कोतवाल के चौक पर भरमौले बाड़ू आजमगढ़ ही लौले बाड़ू ना। आइलू मोहम्मदपुर बाजार, नैना लागेला कटार। आइलू मोहम्मदपुर बाजार नैना लागेला कटार। गजरा मरका हवा तू अखिया पर लगौले बाड़ू आजमगढ़ ही लौले बाड़ू ना। गोसाई की बाजार जब अइलू, पनमा छेदी से लगवौलू। गोसाई की बाजार जब अइलू, पनमा छेदी से लगवौलू। चुम्मा दोनों गाल पे हो, चुम्मा दोनों गाल पे देके बात बढ़ौले बाड़ू आजमगढ़ ही लौले बाड़ू ना। लंगा लाल गज लहरा के, लंगा लाल गंज लहरा के रसिया रमेश चंद्र के पाके।